24गू लखं ध्यबा सिबें अप्वः ध्यबा तया कयातःम्ह तु बुंज्यामिया वंगु मंगलबार हार्ट अट्याकया हुनिं मन्त। थगुने नं येँया माइतीघरय् जूगु आन्दोलनय् ब्वति कयादीम्ह प्रदेश नम्बर 2 सर्लाही जिल्लाया धनकौल छोटवल टोल च्वनीम्ह नारायण राय यादव वंगु मंगलबार येँ मदुगु खः। बक्यौचा फ्वंसय् 16न्हुनिसें माइतीघरया आन्दोलनय् दुथ्यानादीम्ह 65 दँया यादवयात शहीद गंगालाल हृदय रोग केन्द्रय् वासः याःगु झ्वलय् सीगु मेपिं बुज्यामिपिन्सं धाःगु दु। यादव मंसिर 28 गतेनिसें हे माइतीघरया बुज्यामि आन्दोलनय् ब्वति कयाच्वनादीम्ह खः। वंगु सोमबार सरकार नाप जूगु सम्झौताप्रति वय्कलं असहमति क्यनादीगु खः। मदुम्ह यादवं अन्नपूर्ण चिनी मिलयाके 24गू लख व 63 द्वः ध्यबा काये मानिसा वय्कलं बैंकया 18गू लख त्याःसां नं पुले ल्यं दनिगु मेपिं बुज्यामिपिन्सं धाःगु दु। ध्यबा पूवंक मकातले आन्दोलन मत्वःतेगु धयादीम्ह यादव वंगु सोमबार क्वचाःगु उद्योग वाणिज्य लिसें आपूर्ति मन्त्रालयस जूगु वार्ता व सहमति नं वय्कः च्वनामदी।